अरे तू भी तो फुल नहात हन संगवारी, आप मन देख सकत हे दे। और हम लोग ऊपर की ओर जा रहे हैं, आप लोग देख सकते हो नज़ारा। भैया लोग यहाँ पर नहा रहे हैं। सपनों का शहर देख सकते हो। मेरे दोस्त लोग कहाँ पास है, मैं यहाँ पास हूँ, मैं भी जा रहा हूँ ऊपर। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना। हाँ, थोड़ा बड़ा है लेकिन तगड़ा है। हाँ, पहुंच गए माउंटेन में। हाय, पूरा थक गए। तो संगवारी हो, हमन पूरा माउंटेन में पहुंच गए, पूरा लास्ट टापू हरे, एकर से कुछ बड़े पहाड़ नहीं है। जिगर है, जिगर। बात तो सही है। हे, तो संग आप मन कैसे हा? तो जैसे कि संगवारी देख सकत हा, बहुत ज्यादा बारिश होत हे और ई बारिश के टून में हमन जाथन बोतलदा एंजॉय करे बर। सब दोस्त यार इन पूरा एक खैर खाए में हम आए हे। कहाँ पिछुआ के रहा, जल्दी जल्दी आ। ई ला गोरा। तो फुल मजा आ रहा संगवारी, तब मन ब्लॉग बन रही है। सब ला होती ना। बे, फुल चिल्लात जाना, बता देता। बे, फुल चिल्लात जाना, बता देता। तोला जाना, चल बैठ बे, 50 रुपए टिकट। आए थे हमर महताब ड्राइवर साहब। जैसे कि संगवारी आप मन देख सकत हा, सब एमा एक खैर खाए दे जोर के लेगा था। चल बच्चा, बैठा जल्दी। संगवारी हो, जय जोहार, एंजॉय टून बजा रे। फुल एंजॉय संगवारी हो। फुल भागत डग्गा रप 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 रप। अभी हमन सरवानी गांव हन, ओकर बाद जब हमन चोरिया, चोरिया से बारह द्वार, बारह द्वार से सीधा आप मन लोकेशन के ट्रेन, ठीक है? अरे एती आ जरा, गिर जाबे। 5-7 है तो भाई। मुंह कान छोला जी गिरबे ता। कोई बात नहीं है, छोड़वा ले वो। ठीक है। ले, 20 के 5। लो पताल है। कै रुपया किलो का भैया? 50 रुपया। 50 में कै किलो का? 5 किलो। पताल लगा था ना। ए, माहौल उठा देंगे। ए, पताल है, पताल। इसी में मजा कर रहा है लौंडे लोग, आप लोग देख सकते हो। वो भी डग्गा में। ए, चलो भूम। संगवारी हो, अभी हमन बारह के पेट्रोल टंकी में पेट्रोल डलवात हन। कैसे गाइस? आज फुल एंजॉय माना है और हमन जात हन करेन तोला घूमे बर, करेन तोला। ये क्या है? डल गे पेट्रोल। देख सकत हा पेट्रोल टंकी ला आप मन। चलो, चल, जल्दी बैठा ना, टाइम होत हे। चलो, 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 अंदर चलो, अंदर चलो। चला हो गुंडा साहब अंदर। वो हाथ बाँ करा था, पी पादर है सुबह सुबह से। घूमे जाथन करेन तोला घूमे बर। गांव नाम नहीं सुने आप, तुमला बता दूंगा। का ताली मारत हव रहुआ, जल्दी बैठे। ओ, यहाँ पास कार वाले हम लोग का पीछा कर रहे हैं, उसको करेन तोला में लेके ठोकेंगे। तो कोई दिक्कत की बात नहीं है। और आज का एंजॉय आप लोग देख सकते हो, बारह द्वार से हम एंजॉय कर रहे हैं। और वो दे पीछू मन के मार्शल आत हे और कभू काल ले दो गाड़ी लेबो। और ये तो देखा नजारा आप मन, औकात की बात मत कर बाबू। दोस्त, भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास। सन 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 जान दो गाड़ी ला। आवाज इसी में ये लोग मजा कर रहे, इसी बारिश में, पानी में। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, फाइनली हमन लोकेशन में पहुंच गए हैं। देखत पूरा बांगो बांग खेत मन भर गए, पूरा फुल। और इतने छोटे से रास्ता से हमन जावत हन ऊपर की ओर, तो आप मन ला बहुत ज्यादा मजा आने वाला है। अउ मैं हा तो सदा ऊपर ही हूँ संगवारी, आप मन जाना था तो उनके सीजी बिक्कू हा। कामा चढ़ा देखा ना। जीना है तो जब तक 24 इंच का सीना है। अउ संगवारी हो, मोला देखत मैं कहाँ में चढ़े हाँ? अरे वो दादा हे, ओ। आराम से सर, आराम से हो। दादा। तो हे, सगा मन कैसा है? अबे चल ले नीचे उतर, नीचे। क्या हुआ अंकल पाजी, मेरे छोटे मुन्नू, बुन्नू, चुन्नू? नीचे उतर रे। साइड में लगा दो गाड़ी को। इधर आप लोग देख सकते हो, वहाँ झरना है, वहीं पास जाएंगे हम लोग। वो कैसे मोड़ा? बैक कर, बैक गाड़ी ला। कैसे मोड़ी? ई मेर रखबो ना गा, दे साइड में गा। चल, वाह मेर जाबो संगवारी हो हमन। ऊपर देती जाही का होती है ऊपर। हे! नजारा देखा मन, दूर दूर तक। इसी में सब मजे करने आए हैं दे डग्गा में, और काफी मजा आ रहा है बारिश के मौसम में। और वहाँ पास हम लोग जाएंगे नहाने के लिए, और मेरे दोस्त लोग सभी आए हुए हैं, आप लोग देख सकते हो। हे! त सगा मन कैसे हा? बढ़िया। संगवारी हो, आज हमन आए नहीं स्पेशल वाला लोकेशन, जे लोकेशन ला अपन मोर ब्लॉग में पूरा बने रही है, त मन नजारा देखे दूर दूर तक कोई नहीं है। अब अभी हम जाने वाला हन ऊपर में, त भाले ओकर फोटो खींचते मामा। ए माल माल टूरा मन चिल्लावत हे ना। त संगवारी हो, आप मन देख सकत हो नजारा काफी तगड़ा हवय। पूरा वो गांव भर आप मन देखा दो। दादा। मर जा, मरबे ही मरे, मरबे ही मर। हमर वीडियो आप मन कैसे लगथे बतावा। सुना ना, वो 2 मिनट जाओ। ए, मजा आथे ना? मजा नहीं आथे बे, सजा है पूरा। कैसे? अरे। है? ए, जूठा सूठा थोड़ी खा गा, नहीं पर महू गा। मजा आथे दोस्त? मजा एकदम बिल्कुल मस्त है। अब हम लोग सब कोई जंगल इलाका से जा रहे हैं। आप लोग देख सकते हो, वहाँ माउंटेन में चढ़ेंगे। अरे, तू कहाँ है? एती चल तो तहाँ चढ़ा, चल। तूने दिल पे लगा है संग मेरे, ओ दिल पे लगाई छुरियां, ओ दिल पे चलाई छुरियां। अभी हम लोग जा रहे हैं संगवारी हो, वह ऊपर माउंटेन में। ऊपर में जा रहे हैं संगवारी हो। काफी मजा आने वाला है, आप लोग देख सकते हो। जल्दी जल्दी चढ़ो रे। मजा ही। गाइस, मस्त नहाएंगे। मजा आएगा। मजा आ रहा है। अरे जल्दी आवा, ऊपर आवा। मजा आ रहा है। मजा आ रहा है। कितना मजा आ रहा है गाइस। इसी में तो हम लोग मौज कर रहे हैं। कैसे रे? फुल नहात हन संगवारी, आप मन देख सकत हे दे। और हम लोग ऊपर की ओर जा रहे हैं। आप लोग देख सकते हो नजारा, भैया लोग यहाँ पर नहा रहे हैं। बाय। पूरा जंगल म ले जात हन संगवारी, आप मन देख सकत हा। पानी कहाँ गायब हो गे रे? हाय, थक गए मैं। ई में ऊपर? अरे दादा। सक जहाँ वह टिप में जाबो। सपनों का शहर देख सकते हो मेरे दोस्त लोग, कहाँ पास है, मैं यहाँ पास हूँ। मैं भी जा रहा हूँ ऊपर। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना। हाँ, थोड़ा बड़ा है लेकिन तगड़ा है। हाय! पहुंच गए माउंटेन में। हाय। त संगवारी हो, हमन पूरा माउंटेन में पहुंच गए, पूरा लास्ट टापू हरे, एकर से कुछ बड़े पहाड़ी है। जिगर है, जिगर, संगवारी हो, जिगर, और नजारा देखा मन। ओ! अभी तो गिर जाना है। अरे, गिर जाबे। ए, अरे, बजरंग बली के झंडा। मैं ऐसे हाँ झंडा लगी, मैं झंडा गड़ी हाँ। ए झंडा के तो रोल खतम हो गए। तो संगवारी, आप मन मोर ब्लॉग कैसे लगथे, आप मन बतावा। बहुत मेहनत कर तो जिगर जिगर पूरा जमीन ले पूरा 50 फीट ऊपर आ, मैं आप मन देख सकत हा। तो संगवारी हो, वीडियो लाइक करा, शेयर करा। अब हम जाबो घर और फुल एंजॉय करना। आप मन मोर ब्लॉग कैसे लगिस? अउ ज्यादा कुछ नहीं बोला संगवारी हो, बस सपोर्ट करा, मया दुलार प्यार दवा। दीदी हो, बहनी हो, जीजा हो, फूफा, नाना, नानी, हाँ, तो सगा मन कैसे हो? जय श्री राम।